बाबा को फोन करी कहीदेलु कौन खाइया को आनबे कहीदेलु फोन करदेलु बाबा को कहीदेलु हेलो बाबा आनो मामा कौन आनबे बाबा कहीदेलु आनो मामा बाबा कौन आनबे तुम पाई आनो बाबा आनो मामा कुआ हेलो मामा कुआ कहला हेलो भाई आनी कौन करछ कौन आनी तुम पाई आमो आमो आनी के आसीबी आउ कौन आनबे आमो आउ आमो खाली आम आउ किछ आनबेनी आउ कौन आनबे कह दियो आनो मामा मम्मो आनो मामा हेलो मामा आनो जुब्बू जुब्बू गलु मामा ना कि कौन आनिक आसीबो मामा कौन खाइबो आमो बाबा संगे गल कौन आनिक आसीबो जुब्बू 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 जीबो बाबा को पचालु कौन नेबो ना नबनी नुमो नुमो तुम बाबा संगे बुलिए को जीव आनो मामा आ ताल जीव तो टी 1 2 कहि देला आमो आमो आनो मामा जदी तमे जीव आनो ताल मामा आनो डाकी दे बाबा डाकी दे Aku ni kaki lu pergi. गिलास दे के जा गिलास दे ग्लास दो ना ग्लास दे जा Bawa mana kan? Bawa mana kan? आसो अटे बाय बाय जाउछी जीबू ना जीबूनी जा तमे नहीं जा नहीं कि जा वाली से नबो चगला कौन मग कुंड दाढ़टारे बसला कौ दिन गड़ेनी आज गली पड़ा ठाउकिनी गली पड़ी ये मगे पा आणिक ये मझे ठिया गाधौ बाई आणिक रे बनेस आलू मन खाना पहल कौटी पहल बाबा को कहीदेल कौटा बाजिला लो कौटा बाजिला मुंड देखलु एटा बाजिला पछ मुंड मारी पहला मुद्दो मुंड मुद्दो मुंड मुद्दो मग को कौच मद नम कर दियो ठाकुर को नम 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 कर दियो अजा को नम अजा को नम कर दियो बाबा को नम बाबा को नमो ता मुंडला पछको डाउसी दियो पहला धोगिनी बाजिला पूरा मो झियो कांदिला कोदिन कांदेनी बाजिला हाय कर देना आई पापा
ଟିକେ ହାଇ କରିଦେଲ ହାଇ କରିଦେଲ ବାବା ଖାଇଦିଅ। ଖାଇଦିଅ ଏଇଠି ଖାଇଦେଉଛ ଭାତ ଖାଉଛ ପଖାଳ ଭାତ। ଭାତ ଖାଉଛ? ହଉ ଖାଇଦିଅ। ପଖାଳ ଭାତ ସାଙ୍ଗକୁ ଛତୁ ଭଜା ଭେଣ୍ଡି ଆଳୁ ଭଜା ଆଉ ବାଇଗଣ ଦଳା ଝିଅର ମୋର ବସି ପଖାଳ ଖାଉଛୁ। ଭାତ ଖାଉଛ? ଖାଇଦିଅ। କ'ଣ ଦେଖୁଛୁ ଲୋ? ସେଇଠି ଖାଉନ ଭାତ। ନେଲୁ ବାବା ମୁଣ୍ଡ ଟିକେ କୁଣ୍ଡେଇ ଦେବୁ ନେଲୁ। ନିଜ ମୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇଲାଣି। ବାବା ମୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇ ଦେବୁ ନା। ଭାତ ଖାଉଛ? ଖାଇଦିଅ। ତୁ କ'ଣ କରୁଛୁ ଲୋ? ଏକ୍ସରସାଇଜ କରୁଛ? ହଉ କରିଦିଅ। କ'ଣ ଖାଉଛୁ ଦେଖିଆ? କ'ଣ ଖାଉଛୁ? କ'ଣ ଖାଉଛ ସେଇଟା ଦେଖି? କ'ଣ ଖାଉଛ ଦେଖି? ଦେଖିଆ ସେଇଟା।
ତୁ ପିନ୍ଧେଇ ପାରୁନୁ ପିନ୍ଧା ଦିଦି ତତେ ଚପଲ ପିନ୍ଧେଇ ପାରୁନି ପିନ୍ଧୁନୁ ଦେଖିଆ ପିନ୍ଧେଇ ପାରୁଛୁ ନା ନାଇଁ ଚପଲ ଦେଖିଆ ଚପଲ ପିନ୍ଧେଇ ପାରୁଛି ନା ଦେଖିଆ ପଡ଼ି ଉଠିକି ଲାଗିଛି ତ ହଁ ହେଲା ସେଇ ହେଲା ଚଳିବ ପିନ୍ଧେଇ ଦେଇଛି ସାବାସ୍ ଗୁଡ୍ ଗାର୍ଲ ପିନ୍ଧେଇ ଦେଇଛି ଏ ପିନ୍ଧେଇ ଦେଲୁ ସେ ଯାଇ ପାଣିରେ ଓଦା ହବ ବୋଲି ପିନ୍ଧି ପାରୁନା ଦିଅ ମାମା ପିନ୍ଧେଇ ଦେବ ଦେଖା ମରିଗଲି